जम्मो संगवारी मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, पूरा 15 अगस्त पूरा चिरो बरो हो गे। छत्ता धर के डांस देखे ला आए संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होथे सुबह के टाइम और मस्त नहा धो के रेडी हो गए, काबर कि आज हरे संगवारी हो 15 अगस्त स्वतंत्रता दिवस। तो जम्मो संगवारी मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं 15 अगस्त के। तो संगवारी हो, आज ना सुबह सुबह ले इती बर एकदम ना ज़्यादा पानी गिरी संगवारी हो, और हमर गाँव में ना तिहार मानत हे, मतलब आज 15 अगस्त हरे, त आज ना लइका मन के, इससे छोटे छोटे लइका मन के डांस वांस होही, त झंडा फहराही त, तो वही देखे बर जाबो, इससे कि कहात रहे संगवारी, लेकिन अब पानी गिरिस, एकदम ज़्यादा गिरिस पानी सुबह सुबह ले। तब पता नहीं अब होही कि नहीं होही, नहीं जानो, लेकिन माँ चल जाबो के कहात हे, त हमन ह ना संगवारी ओ तरफ जाबो देखे बर, और अगर डांस होही लइका मन के, त आप मन ला दिखाहूँ जरूर, और नहीं होही त तो कोई बात ही नहीं है। त आप मन ह पूरा ब्लॉग में लास्ट तक जरूर बनू संगवारी, वीडियो लास्ट तक जरूर देखो और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो मिलता हूँ आप मन, पूरा ब्लॉग में बने रहो आप मन। ती बरे देखो हमर घर आज गाय मन नहीं खेदाय का माँ? खेदाही। खेदाही, पानी गिरिस तब हमन है ना देखे बर जाबो संगवारी, रेडियो चालू हो गे, डांस होही लइका मन के, त चल मैं जाबो। ए माँ। चल गोड़ धो के आबे जा। तुम कैसे करबे? चल, ओखा करके नोनी मन नहीं जाए हो। त हमन ह अब जाबो खाथा, रेडियो चालू हो गे बजे के। अभी जितना पानी गिरे संगवारी हो, अभी मस्त उगा दिस, एक नंबर लगत हे। चिखला माटी आन वो। इती बर पूरा गाय मन ह अभी बंधाए हे, ढीले के बेरा नहीं होही ना, 11 बजे ढीलाथे, तो 11 बजे ढीलबो, 12 बजे सको। माँ पहिरे ल बोलिस हे चप्पल, तोला ओला पहिरे ल बोलिस हे। तो मोला पहिरे ल कि त मैं पहिरे हूँ, मैं नहीं कि त मैं नहीं पहनती हूँ। ते वो ना, ओला पहिन ना वो, हाँ, उइला, उइला। देवे। वाह, नहीं गा। त हमन जात हन, चलो। त मैडम मन आवत हे। हमन ना पहिने रहे, लेकिन हेरे हे ना। काबर हेर देव? झंडा फहराए ना। झूठ मत बोले, सही फोटो भेजूं, देखबे तोर घर। चल, चल, बोलो। भाई, पानी गिरिस हे। हाँ, फहरा के उतरे हे ना, पानी गिरे चालू हो गे। तुमन फहरा भी हम तो नहीं, वाह, तुमन झंडा फहराहो? देखो दे, हाँ, धरे नहीं रहता, हमन नहीं। मैं कहे हूँ, लल्ली चघे, ओमा सबो जन छत में इसी की नहीं। त कतना बेर ऐसे कहाथे। हर घर तिरंगा अभियान चलत, त हमन फहराबो नहीं। त फहराना चाहिए भाई। त काकी मन नहीं आत ये हो, देखे, लाडो मन नवा चप्पल पहिने हे। हाँ। मतलब आधे पहिन ली है। मार के धर, धर, धर तो चप्पल हम थोड़ा बहुत चल दूँ तो। तो संगवारी हो, पूरा 15 अगस्त पूरा चिरो बरो हो गे। बोल, पूरा चिरो बरो हो गे कि के? छत्ता धर के डांस देखे ला आए संगवारी। पानी गिरत में रंगारंग कार्यक्रम चलत हे। नहीं होइसे। पानी पूरा बता, पूरा पानी मन लगा। एकदम गिरत पानी हे अउ तैयार हो बेचारी बैठे हे अउ डांस कैंसिल हो गे। डांस नहीं होय। अब ये मन इतनी बूंदी खावत हे। पानी गिरत हे, बूंदी खाते संगवारी पूरा गए। ये साल के 15 अगस्त ना पूरा खराब कर दिया, पानी पूरा बेकार कर दिया। अभी आज में लगभग घाम हो गया। हाँ। आवाज पानी खिड़की खोला। अरे, मैं रूम में था। अरे, भोजली। अरे, दे भोजली। देवी गंगा वाले गाना। अब ये मतलब बूंदी दे हे, हमन ला भी बूंदी दे हे। बूंदी पानी पी के पूरा। रांची बिल। तो संगवारी हो, हमन ना बूंदी झोंक के अउ लइका मन के डांस देख के घर जाथन, है नहीं हो? इती बर देखे जल्दी सबो झन। चलो बोलो, कैसे लगिस पानी में तेन ला? आई? पानी। संगवारी हो, हमन डांस देख के आवत हन। इती बर। अउ हमन तो पानी में भीगे रहिन, काबर कि हमन स्कूल के अंदर में बैठे रहे। अउ हमन तीन झन दादा नदी में, अउ एमन सब झन अंदर में रहिस हे। इती बर ये देखो, अभी आगू आगू रेंगत बोल ना वो। पानी में फिंजे त कैसे लगिस तेला बोल। हमन तो फिंजे छन दादा पानी में, एकदम चिरो बरो लगत हे। अउ चांटा चढ़े हो मेर खड़े रहा था। देख, हाँ, सही बात है। वो मेर खड़े रहिन त खिड़की में ना थोड़ा अजीब से लगत रहिस हे, कीरा वीरा मन चघत रहिस हे। अब हमन घरे संग घरे पहुंचना। इसने कर जाबो, तुम बोले जाबो। घर चल ना, मोर भूख। त हमन जाथन, एमन अपन घर जाथे, हमन अपन घर जाथन। लाडो ल धर के लाहूँ मैं। बाय। तो संगवारी हो, हमन है ना घर में हन फिलहाल, और इती बर मैं निकालहूँ कपड़ा सुखा हे तेन ला, काबर कि संगवारी हो, हमन गे रहेन ना ओती बर 15 अगस्त देखे बर, मतलब लइका मन के डांस ला बूंदी झोंकबो अइसे कि नहीं, तब गे रहे हन, तब पानी गिर के संगवारी पूरा कपड़ा मन फींज के, निकलइया नहीं रहिस कोनो ह। त आवत ले पूरा कपड़ा मन है ना फींज गे, सुखोय रहों बाहर में ना, मतलब सुबह सुबह लोग गिरिस हे, ओखर बाद बीच में बंद हो गिरिस, त फिर मतलब जो भी रहिस ना कार्यक्रम बच्चा मन के, तो चालू करिस हे, तहन फिर 1 घंटा से ऐसे चलिस संगवारी, तहन फिर गए हो गए, फिर अदरा अदरा पानी गिरिस हे, तहन पूरा नहीं बंद हो गए। और इती बर हमर घर ना शिव महापुराण चले संगवारी हो घर में। घर में का इती बर माँ भात खावत हे, हड़िया सुद्धा निकाल के सब बोल खा लेना। इती बर कभी मेर मौसू खो दो। माँ पाप नहीं चढ़े हेवे, ऊपर करके सुखोय रहों ना। माँ पता है तोला अभी पापा हा यही साल, मतलब 1 साल हो गए पापा ला वृंदावन यही साल गे रहिस, अइसने दिन 15 अगस्त के दिन ना। ओखन जल्दी 1 साल हो गए। 1 साल हो गए ना तो? हाँ, अइसने दिन गे रहिस हे 15 अगस्त के दिन। अतना बेर चले गे रहिस पापा मन ह। से पूरा फींज गे वो कपड़ा। हाँ, वो सब झन खाड़ रहे, पता नहीं गोलू बस। छोटे बड़े मत सुखो, एक बराबर सुखो, इतना चला। ए लेना सुखाही, एक कम हमारी तन अंदर में लेगहूँ, लो पानी वानी गिरही त गड़बड़ हो जाही। बने सुखाई। नीचे जात हूँ। मत गिरे पानी कुछ अभी, है नहीं, डोली में बहुत अकन भर गई पानी अब तो। तो संगवारी हो, अभी हो गए शाम के टाइम और मैं बनात हूँ खाना। इती बर मोर भात हो गई, चूर गई, इती बर देखो ने, इती बर बनात हूँ सब्जी और फिर रोटी भी बनाहूँ, पिसान भी सना गे हवे। तो संगवारी हो, आज की वीडियो ना अतनी तक रखथन, मिलबो अगली वीडियो में। तक ये जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू और वीडियो चले लाइक शेयर कर दो, चैनल में नहीं तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। और जिन भी संगवारी मन मोर वीडियो ला देखे हो, ओखर ले मतलब पूरा लास्ट तक देखे हो संगवारी, तेखर ले पूरा मतलब दिल से धन्यवाद। राधे राधे, बाय बाय।